आइए चाहब जो हमारा सब जर गइल बा, जितना रहल बिखो भाव सब जर गइल, कपड़ा लता सब जर गइल बाटे। लोगों के पतो है का? हाँ पतो ही है। अच्छा। वहाँ का हमार लइका फैका रहला सगन, ये कपड़ा लता कुली जर गइल बा, अनाज पानी रहला सीधा बारी सब तसला तसली बर्तन सब जर गइल बा। हमनी के लगा पैसा नहीं खे, हम जा हमनी के गरीब आदमी मजूरी करके खाए वाला, कैसे घर दुआर बनवाई जा हमनी के। तो नेताजी से का गुहार करम? नेताजी से वर्तमान विधायक जी से, चाहे समाजवादी पार्टी के नेताजी जी से, चाहे भाजपा के नेता का गुहार करम? नेता ऐसे ही अनुका जो हमनी के घर बनवा दी, गवास दे दी, घर बन जा। हमनी के टूटाई मुटाई पालानी बा, कपड़ा लाता नहीं खे, बर बिछाना नहीं खे, ओढ़ना पता नहीं खे, रात भर यहाँ किकुर के रह तनी जा। हमनी के लइका 11 बजे रात रहे लाइन से आग लग गई। हम ई गरीब बन जाइए के मदद चाहिए सरकार ओर से, घर और बनाओ ना के खाए पिए के कुछ नहीं के सब जर गइल बा। आपका आशीर्वाद बा कि आप पहला बार आइल बनी जा, आज ले कोनो मीडिया ना कपड़ा के दिखाइए जन ओढ़े वाला सब जर गइल बाटे, हरिया बर्तन सब। आई कैमरामैन साहब के जूम करके दिखाई, थरिया जितना बाटे, जितना खाना बनाने वाला बर्तन बाटे, आई सब जर गइल बाटे। 11:30 बजे। अच्छा, कैसा लागल आपका? अभी मालूम है सब लोग सुतल बा जी, सुतला में लागल। बड़ी और गरीब बन जा, खेतो बाड़ी नहीं खे। मैं नेताजी जी से बोली का कह नेताजी जी? नेताजी के हाँ जी घर तनी बनवा दी जा। हमके बात से जब सब लोग आए डाड़ी बा, केहू भोए जब बोरियार नहीं खे, केहू देवे वाली पाभरा से नहीं खे, सब है। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना, युवा कवि रहुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी कुशीनगर जिला के गाजीपुर सेरा पंचायत में। रोसा के बता दी कि आज से 4 दिन पहले 24 तारीख के रात में, दिन सोमवार रहे, लगभग 11:30 बजे करीब में शॉर्ट सर्किट से राम सूरत राजभर जी के घर में आग लागल, जेमे कि बहुत क्षति भइल। यहाँ के द्वार पर हम पहुँचल बानी, कैमरा में से जाम के हुआ जूम करके दिखाई जौन की आग लगभग पूरा कपड़ा लता भी जर गइल बाटे, कुछ पेटी में सामान ले से भी जर गइल बा। यहाँ पर बानी लो राम सूरत राजभर जी बानी, वहाँ के पत्नी बानी, तमाम बातचीत करब हम। अच्छा दादा, ई क्या भइली आग कब लागल, कब बजे? 11:30 बजे। अच्छा, कैसा लागल आपका? अभी मालूम है सब लोग सुतल बा जी, सुतला में लागल बा। अब कैसे लागल बा? लाइन से लागल बा का कोनी में लागल बा? रवो कहाँ सुतर रहनी? हम होने सुतल रहनी बगल में। हाँ। अच्छा, ये सब जानला के बाद कुछ नेता लोग आए लोग के क्या आए लगभग आइल बनी लोग की विधायक पद के प्रत्याशी आइल बनी, डॉक्टर असीम कुमार भावी प्रत्याशी, और उदय गुप्ता जी भी आइल बनी, मान सिंह चौहान जी भी आइल बनी। सब देखला के बाद कुछ वहाँ के लोग मदद भी कैले बनी लोग, और विधायक जी के कार्यकर्ता भी, लल्लू विधायक जी के कार्यकर्ता भी आइल बनी, तमाम लोग आइल बटे, केडी सिंह कुशवाहा जी भी आइल बनी। अच्छा जी, रहुआ कहाँ सुतर रहनी जब आग लग? कब बजे? हम भवानी जाता जरत रहे में बच गनी जाता ने ढेबा। हाँ, कैसे लागल लाइट से? अरे का जाने दादा, हमके उठता जाता जरत घर। कौन जरल बटे? है का सब जर गइल बा, सब जर गइल। अनाज पानी खेत बाड़ी है ना, कोटा मिलत रहे, खास रहे जा। आ यही में जर रहे नून तो तेल केहू नेताजी लोग मदद कुछ भइल? अब ये दूध के देता छोटे जन मिलत सन देता। अच्छा, हमरा चैनल के माध्यम से लोग से जनता से का मदद का गुहार करम रहुआ नेताजी लोग से? अरे एगो तनी हमरा के बना दीजिए दादा, हमके बड़ी और गरीब बन जा, खेतो बाड़ी नहीं खे। मैं नेताजी लोग से बोली का कह नेताजी लोग? नेताजी के हाँ जी, घर तनी बनवा दीजिए। हमके बात से जब सब लोग आए डाड़ी बा, केहू भोए जब बोरियार नहीं खे, केहू देवे वाली पाभरा से नहीं खे, सब है उ आए डाड़ी बा। हाँ, पूरा अनाज पाती रहल सब जर गइल? हाँ, अनाज नहीं खे, खेत बाड़ी नहीं खे, कुछ ना रहल। हाँ, सीधे बाड़ी कोटो मिलत रहला, खात रहनी। तो सब देख सकतन कितना कष्टदायी भइल बा मामला 24 तारीख के रात के 11:30 बजे। अच्छा दादा, रहुआ नेताजी लोग से का गुहार करम रहुआ? कहाँ गुहार करिए? अभी ये न कोई दो तारी आवास वास हमको मिल जाए, घर दुआर बन जाए जर के बा। कपड़ा सब जगह रहल, जान माल के कुछ नुकसान नहीं भइल? ना जानवर नहीं कर, खाली कपड़े ला। जूम करके दिखाई कपड़ा लता, एक कपड़ा के दिखाई जन ओढ़े वाला सब जर गइल बाटे, हरिया बर्तन सब। आई कैमरामैन साहब के जूम करके दिखाई, थरिया जितना बाटे, जितना खाना बनाने वाला बर्तन बाटे, आई सब जर गइल बाटे। कैमरामैन साहब जूम करके दिखाई, रात के 11:30 बजे के बाद तो भाई पेटी बाटे, पेटी भी जर गइल बा, सारा जर गइल बा, ओढ़ना बिछाना सब जर गइल बा। हम चाहेम कि रहुआ सब देखी कि कितना कष्टदायी बा करके घर। कैमरामैन चाहेम कि जूम करके दिखाई, घर भी जल गइल बा। आई टीन के चादर हल के बस घर बाँच गइल बना, ये भी जल गए रही।
दिन रहे 11 बजे रात रहे लाइन से आग लग गई। हम ई गरीब बन जाइए के मदद चाहिए सरकार ओर से। घर और बनाओ ना के खाए पिए का कुछ नहीं के सब जर गइल बा। सब जर गइल बा। ओढ़ना बिछाना सब जर गइल बा। अभी ठंडी दिन में ठंडी के मौसम बाटे कमरा हमरा के कहल देबे के ना लिए नहीं जा देबे के आ कुछ मदद चाहिए जे गरीब जी आ सब जर गइल बा। बिखो भाव कपड़ा लत्ता सब जर गइल बा। नेताजी से का गुहार करम चुनाव के माहौल बटे। हां नेताजी सब जन मिल के कुछ मदद चाहिए। हां मदद चाहिए देबे के। रोका काम चाची ये चाहब जो हमारा सब जर गइल बा। जितना रहल बिखो भाव सब जर गइल। कपड़ा लत्ता सब जर गइल बाटे। रोगा के पतो है का? हाँ पतो ही है। हमारे लड़का फैका रहा सगन ये कपड़ा लत्ता कुली जर गइल बा। अनाज पानी रहा सीधा बारी सब तसला तसली बर्तन सब जर गइल बा। हमनी के लगा पैसा नहीं खे। हम जा हमनी के गरीब आदमी मजूरी करके खाए वाला कैसे घर दुआर बनवाई जा हमनी के। तो नेताजी से का गुहार करम? नेताजी से वर्तमान विधायक जी से चाहे समाजवादी पार्टी के नेताजी जी से चाहे भाजपा के नेता का गुहार करम? नेता ऐसे ये कह जो हमनी के घर बनवा दी। गवास दे दी घर बन जा। हमनी के टूटाई मुटाई पालानी बा। कपड़ा लत्ता नहीं खे। बर बिछाना नहीं खे। ओढ़ना पता नहीं खे। रात भर या किकुर के रह तनी जा हमनी के लड़का फैका लेके ये न कह। रोका काम चाची उहे बतिया बा का सब जर गइल बा। त ये बतेबा जे सब दिन लोग कुछ मदद करी लो। हाँ ये रात में कब बजे लागल ली आग? गैस के इतना महंगाई बा कि लकड़ी पर खाना बनावत नहीं जा तो वही से जर गइल बा। गैस इतना महंगा बा कि आदमी गैस भरावत नहीं खे। आज गैस रही कम दाम में तो गैस पर खाना बनती जा तो लकड़ी से आग न लग रही। सरकार ऐसन बानी कि गैस महंगा कर दिले बानी तो आदमी गैस पर खाना नहीं खे बना पाओ। गैसो मिलता गैसो नहीं खे मिलत। हम ही कहने ये लाइट से जरल बैठे नु रात में बुताया था। हम लोग के सब मिल के चिल्ला चिल्ला के बुताया था। हमें क्यों ना प्रधान है कुछ सुनवाई नहीं का होत। फोन फायर लगा आग हाँ क्यों नहीं हम अकेले सब हाला किए गए तब बुताया गया। रात में बिजली जरता है यहाँ। देखिए पोल सब जरा यहाँ से बिजली से तार से पूरे तार से जर के यहाँ बच्चा लोग सब खींच खींच के बिगा। बच्चा जान बचा के आग देखे जो आग बुतावेला आगे गाड़ी हो गाड़ी के फोन आए भर उठाइबा नहीं कर लो कि मतलब आग बुझावे वाला लोग की नहीं सब गांव में लेकर सब पानी से बुतावे पूरा आग उधर लेते हैं। का काम चाची का काम? डायरेक्ट आदमी ऊपर से देश वो आवास लोग के देश घर बन जी थोड़ा बताई कितना वजन होई? रहला सब जर गइल। एगो लड़की रहला से वो जरत रहे तो ओकरा के घींच के बिगल गई। गाँव भर मरई बा। एगो ई नहीं के जे ये मरई बा। मदद वो के लड़का पके के कपड़ा लता जरल बा। बूढ़ो के कपड़ा लता जरल बा। बुढ़िया के जरल बा। आवास वो सब का दी को सब पछ लगल हमनियो के दी जा तबे ने के मदद करब यार। प्रधान से बढ़िया आपका आशीर्वाद बा कि आप पहला बार आइल बानी जा। आज ले कोनो मीडिया ना आइल जी ठीक ना। तो रउआ आइल बानी तो बहुत स्वागत बा आपके। कही है जी पर्दारी में पूरा मतलब इनका घर बनना चाहिए जी। है बिल्कुल। सरकार से ही हम निवेदन करेंगे कि घर बनना चाहिए आपके माध्यम से। रोका काम चाचा यहाँ घर जल गइल पूरा मतलब तहस नहस हो गइल बाटे का करूँ? घर तो देख ही रहे हैं जला है जी हैं सब जरले बा जी। और जरले के माध्यम से गांव पूरा जौन बा कि सब पढ़ाइए टाटिए घर बा। चुनाव के मार नेताजी लोग सब घुमा का कहम नेताजी लोग से? नेताजी लोग से यही गुहार बा जी कि सब लोग मिलजुल करके एक गरीब आदमी के उद्धार हो। जौन भी सुविधा मिले के चाहे वो सुविधा मिले समय से मिले कि अगला जौन बा कि अपन समय से बना सके बढ़िया तरह से गुजर सफर कर सके। आवास मिले के चाहिए हर सुविधा मिले के चाहिए। एक गरीब परिवार हो मजदूरी करके खाए वाला। सुने का खेतों नहीं क्या खेत बाड़ी भी नहीं खे जी। सबके वह दशा बा 1 कट्ठा 2 कट्ठा इतना ही से जोरा में रख दी जाए। बात एको धनी के लोग जा नहीं खे। सब गरीब कहाँ से हमरा के देव बनाई खाई खेत निगरानी सन 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र के सेवरही के गाजीपुर सेरा टोला में। और दोस्तों को बता दी कि बात हो सोमवार के बिजला 24 तारीख के रात 11:30 बजे के रामसूरत राजभर जी के घर में लगभग 60 सर्किट से आग लगल बा। और जे नेता पहुंचल बा उ लोग थोड़ा बहुत मदद कैले बा। और सब नेता से हम काहे कि चुनाव के माहौल बा कुछ यहाँ के मदद कर जाओ आवास भी दिहल जाओ। यहाँ के पूरा टूट चुकल बानी और हर एक सामान कपड़ा लत्ता ओढ़ना बिछाना सब जल गइल बा। हम चाहे नेताजी लोग से कि रउआ सब कुछ ना कुछ जरूर मदद करी। ये रउआ से गुहार बा एगो विश्वास बा कि रउआ सब जरूर मदद करम। कैमरामैन के साथ दिलीप दीवाना युवा कवि धन्यवाद।